हाय फ्रेंड्स, आप लोग कैसन बानी। हम राय बाकी आप लोग स्वस्थ खम मस्त खम। अगर ऐसा हम टूलो गीत वीडियो चैनल पे आप नया बानी, प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करब और लाइक करब, कमेंट करके बताए कि गीत आप लोग के कैसन लागल और गीत के एंड तक बना। सावन के महीनवा बलमु एगो कांवर मंगा दीना। आ गईल सावन के महीना बलमु एगो कांवर मंगा दीना। कांवर मंगा दी एगो कांवर मंगा दी। कांवर लिया दी एगो कांवर लिया दी। आ गईल सावन के महीना बलमु एगो कांवर लिया दी। कोरोना महामारी में बाबा घर न जाइबो। कोरोना महामारी में बाबा घर न जाइबो। गाँव के मंदिरवा पर जलवा चढ़ाइबो। बलमु एगो कांवर लिया दीना। गाँव के मंदिरवा पर जलवा चढ़ाइबो। बलमु एगो कांवर लिया दीना। कांवर लिया दी एगो कांवर लिया दी। चुंदरी लिया दी एगो चुंदरी लिया। चुनरी मंगा दी गेरुआ लिया दी। ओही जे गेरुआ में चुंदरी रंगाइबो। बलमु एगो कांवर लिया दीना। ओही चुनरी रंगाइबो पर ओम लिखावाइबो। चुनरी रंगाइबो पर ओम लिखावाइबो। रे मंगा दीना। कांवर मंगा दी एगो कांवर मंगा दी। सावन के दिनवा बलमु एगो कांवर लिया दीना। आ गईल बोलबम के दिनवा बलमु एगो कांवर लिया